તારું સપનું પૂરૂં કરશે કરશે હે મારો ગોતારું સપનું પૂરૂં કરશે દેશે રજવાડું ને રાત હે બાપો ખોડ લે પલોણ નોખી વારે ક્યા કરતા બમણો રોણો દેશે ખરા ટોણે હાચ વેલા આજ બાપો ખોડલે પલોણા નોખી વારે ચડ્યો આજ હે મારો તો પોતાનું સપનું પૂરૂં કરશે દેશે રજવાડું ને રાજ હે બાપો હોડલે પલોણ નોખી વારે ચડ્યો હે બાપો હોડલે પલોણ નોખી વારે ચડ્યો હારા હારા બાદશા તને નમી જાશે હે તારું બાવળું ઝાલી બાહોશ તને કરશે કરશે જે તારું બાવડું ઢાલી બાહોસ તને કરશે મોતે મેલશે સુખ નો તાપો ઓડલે પલોણ નો કી વારે ચડ્યો મારો ભોગો તારું સપનું પૂરું કરશે દેશે રજવાડું ને રા ઘોડલે પલણ નો ખી વારે ચડ્યું હે બાપો भर पेला मो चारे कोरे तारा बटनी मां तो था से चारे को तारा बटनी मां तो था से बन से दुश्मनोहराज बापो होडले पलोन की वारे चढ़ो મારો પૂરું કરશે હે બાપો રાજ હે બાપો હોડલે પલોણ નો તર શતનામાવલી ઓમ કુબેરાય नमः ॐ धन्दाय नमः ॐ श्रीमाते नमः ॐ यक्षेशाय नमः ॐ गुह्यकेश्वराय नमः ॐ निधीशाय नमः ॐ शङ्करसखाय नमः ॐ नमः ॐ महापद्मनिधीशाय नमः ॐ पूर्णाय नमः ॐ पद्मनिधीश्वराय नमः ॐ शङ्ख्यनिधिनाथाय नमः ॐ मकराख्यनिधिप्रियाय नमः ॐ सुक्सम्पत्तिनिधीशाय नमः ॐ मुकुन्दनिधिनायकाय नमः ॐ कुन्दाक्यनिधिनाथाय नमः ॐ नीलनित्याधिपाय नमः ॐ महते नमः ॐ वरणनित्याधिपाय नमः ॐ पूज्याय नमः ॐ लक्ष्मीसाम्राज्यदायकाय नमः ॐ इल्पिलापतये नमः ॐ कोशाधीशाय नमः ॐ कुलोचिताय नमः ॐ अश्वारूढाय नमः ॐ विश्ववन्द्याय नमः ॐ विशेषज्ञानाय नमः ॐ विशारदाय नमः ॐ नल्कुवरनाथाय नमः ॐ मणिग्रीवपित्रे नमः ॐ गूढमन्त्राय नमः ॐ वैश्रवणाय नमः ॐ चित्रलेखामनःप्रियाय नमः ॐ एकपिनाकाय नमः ॐ अल्काधीशाय नमः ॐ पौलस्तयाय नमः ॐ नरवाहनाय नमः ॐ कैलासशैलनिलयाय नमः ॐ राज्यदाय नमः ॐ रावणग्रजाय नमः ॐ चित्रचैत्रर्थाय नमः ॐ उद्यानविहाराय नमः ॐ विहर्षकुतूहलाय नमः ॐ महोत्सहाय नमः ॐ महाप्राज्ञाय नमः ॐ सदापुष्पकवाहनाय नमः ॐ साभौमाय नमः ॐ अङ्गनाथाय नमः ॐ सोमाय नमः ॐ सौम्यादिकेश्वराय नमः ॐ पुण्यात्मने नमः ॐ नमः ॐ सर्वपुण्यजनेश्वराय नमः ॐ नित्यकीर्तये नमः ॐ नित्यकीर्तयेन्न नमः ॐ लङ्काप्राक्तन्नायकाय नमः ॐ यक्षिणीवृताय नमः ॐ यक्षाय नमः ॐ परं शान्तात्मने नमः ॐ यक्षराजे नमः ॐ यक्षिणीहृदयाय नमः ॐ किन्नरेश्वराय नमः ॐ किं पुरुषनाथाय नमः ॐ नाथाय नमः ॐ खटकायुधाय नमः ॐ वशिने नमः ॐ ईशानदक्षपार्श्वस्थाय नमः